पैसे बिना निं लाड़ी मूंहा दा बोलदी, खाल्ली जाओ ते कुंडी निं खोह्लदी, नोट दस्सो ते पक्खियां झोलदी, कोल बेहियै दर्द फरोलदी, लेई औंदी पानियै दे भरी भरी जग्ग, पैसा गै पुत्तर ते पैसा गै बब्ब। ते ग्रां च इक भाबी ही, महां, "मड़िये, सारी दुनिया ब्याही ओड़ी ऐ, सारें दा रिबन कटाई ओड़े, कुतै साढ़ा बी रिबन कटाई ओड़।" आखन लगी, "मोआ, ते तुगी कुड़ी कौन देआ दा ऐ? असें सिर तूं इ'यां कड्ढी लेआ जि'यां नारियल दरेड़े दा होंदा ऐ, सिरा पर बाल निं हैन तेरे।" भाबी आखेआ, "भाबी मड़िये, सारी दुनिया ब्याही ओड़ी ऐ, साढ़ा बी कुतै करा कम्म।" जेह्ड़ा बसंत वियोगी, जी। एह्दा केह् मतलब ऐ? वियोग कैह्दा होई गेआ? ऐ वियोग इ'यां होआ कि दिक्खो जी, में इक राइटर हां। फिल्म घुग्गी मार डोआरी में लिखी, जी, जी। जेह्ड़ी थिएटर च लग्गी, 70 mm पर्दे पर लग्गी। और जम्मू दे लोकें छड्डियै बाह्रा दे लोकें बी काफी इसी सराहेआ, बड़ा नंद आया, इस च कम्म बी कीता, जी, जी। कॉमेडी कलाकार बी रेहा। ते तखल्लस तां रक्खेआ कि में राइटर हा। मिगी वियोग इ'यां लग्गी कि कुसै कन्नै में बी कदें कदें हिरख करदा हा। जी, जी। साढ़े चैनल दे जिन्ने बी श्रोता असेंगी दिक्खा दे, साढ़ी तरफा सारें गी राम राम। ते अज्ज अस थुआढ़ी मलाटी बसंत वियोगी जी, इक बड़े गै मल्टी टैलेंटेड व्यक्ति कन्नै थुआढ़ी मलाटी लग्गेआ करवान, जेह्ड़े कि राइटर बी हैन, आर्टिस्ट, और इं'दे कन्नै कन्नै कॉमेडियन बी हैन, डोगरी कॉमेडियन। आओ, अज्ज इं'दे कन्नै मलाटी करवाने आं ते अपने बारे च आपे गै दसङन। जी, स्वागत ऐ सारें कोला पैह्लें साढ़े चैनल च। तुं'दे चैनल दा मता मता शुक्रिया जी, जे तुस अज्ज मेरे कन्नै इत्थै बक्कल ग्रां दे बिच मलाटी करा दे ओ, बड़ी खुशी आह्ली गल्ल ऐ जी। जी, जी। ते अस आखगे कि अज्ज दी जेह्ड़ी शुरुआत ऐ, तुस अपनी कॉमेडी कन्नै गै करो, की के लोक काफी ज्यादा थुआढ़ी कॉमेडी पसंद करदे न। अज्ज बी असें इत्थै प्रोग्राम दिक्खेआ, लोकें काफी सराहेआ थुआढ़ी कॉमेडी गी। गल्लबात इ'यां जी, गल्ल करन लगा में कॉमेडी दी, ते कॉमेडी इक कलाकार दी जेह्ड़ी इक चीज ऐ। कलाकार जिसलै बी कोई चीज करदा ऐ, जी, जी। ते ओह् चांह्दा कि मेरे जेह्ड़े दर्शक न, जेह्ड़े मेरे श्रोता न, ओह् पसंद करन। ते हर बंदे दा इ'यै होंदा कि में लोकें गी स्हां, पर अज्जकल इन्नियां टैंशनां न, इन्नियां परेशानियां न कि लोक हसदे निं हैन बी। फिर बी इस म्हौल दे बिच आनियै एह् जेह्ड़ी इसलै स्थिति बनी दी ऐ, लोकें गी स्हाने आस्तै साढ़े पुरजोर, मतलब कि होंदा कि अस लोकें गी अच्छे तरीके कन्नै स्हाई सकचै। जि'यां कि दिक्खो जी, बडलै जिसलै अ'ऊं घरा चलेआ, जी, जी। ते लाड़ी आखन लगी, "अहें, तुस ना अज्ज मिगी बड़े शैल लग्गा दे ओ। तुस मिगी इ'यां लग्गा दे ओ जि'यां अमिताभ बच्चन होंदे ओ।" जी, जी। ओह् मी आखेआ, "भलिये लोके, ओह् कम से कम खसमा दी तरीफ करना ते सिक्खी लै। ओह् भलिये लोके, जित्थों अमिताभ बच्चन शुरू होंदा, उत्थें ते में मुक्की जन्ना।" आखन लगी, "ओह्कड़ी गल्ल निं ऐ बी।" मी आखा दी, "थुआढ़ी पर्सनैलिटी बड़ी चंगी ऐ।" जी, जी। आखने दा मतलब एह् ऐ कि लाड़ी मेरे कन्नै तां गल्ल करै कि ओह् चांह्दी ही कि जंदी होई किश ना किश कोई पैसे चार देई जान घर। ते में फिर तुसें लगा सनान, भी में उसी केह् आखेआ? में उसी आखेआ, "पैसे बिना निं लाड़ी मूंहा दा बोलदी, खाल्ली जाओ ते कुंडी निं खोह्लदी, नोट दस्सो ते पक्खियां झोलदी, कोल बेहियै दर्द फरोलदी, लेई औंदी पानियै दे भरी भरी जग्ग, पैसा गै पुत्तर ते पैसा गै बब्ब।" बहुत बढ़िया जी। रेही गल्ल लाड़ी दी, लाड़ी दिक्खो जी, आखदे ना कि लाड़ी कन्नै बंदे दा जेह्ड़ा जीवन ऐ ना जेह्ड़ा, ओह् बड़ा सखल्ला चलदा ऐ। जी, जी। द'ऊं जीएं दा मेल जोल जेह्ड़ा बड़ा चंगा होंदा ऐ। ते इ'यां गै मिगी बी लोक चुक्कां चाढ़दे, "भी लाड़ी तेरी चंगी निं ऐ, भी लाड़ी इ'यां करदी ऐ, एह् करदी ऐ, एह् करदी ऐ।" में आखेआ, "नेईं यार।" ते फिर में केह् उ'नेंगी सनाया हा इक दिन, लाड़ी दी तरीफ लगा करन। जी, जी, अज्ज। लाड़ी, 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 ओ मिगी लग्गै बड़ी प्यारी, ओ ऐ जे किस्मत आह्ली। लोक सारे ऐमें चुक्कां चाढ़दे, ओ दिलै दी निं माड़ी। ओए लाड़ी, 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 ओ मिगी लग्गै बड़ी प्यारी, ओ, ओ, ओ। बहुत बढ़िया जी। ते कुतै ना कुतै गल्ल करने आं, म्हेशा तुस जेह्ड़ा लाड़ी पर थुआढ़ी कॉमेडी बड़ी इर्द गिर्द रौंह्दी ऐ ओह्दे, ते अस जानना चाह्गे कि हकीकत बिच केह् ऐ? हकीकत एह् ऐ कि दिक्खो जी, पैह्लें ते मेरा ब्याह् नेहा होआ दा। जी, जी। जिसलै ब्याह् नेहा होआ दा ते ग्रां च इक भाबी ही, महां, "मड़िये, सारी दुनिया ब्याही ओड़ी ऐ, सारें दा रिबन कटाई ओड़े, कुतै साढ़ा बी रिबन कटाई ओड़।" आखन लगी, "मोआ, ते तुगी कुड़ी कौन देआ दा ऐ? असें सिर तूं इ'यां कड्ढी लेआ जि'यां नारियल दरेड़े दा होंदा ऐ, सिरा पर बाल निं हैन तेरे।" भाबी आखेआ, "भाबी मड़िये, सारी दुनिया ब्याही ओड़ी ऐ, साढ़ा बी कुतै करा कम्म।" फिर केह् होआ, में उसी आखेआ, "साढ़ा बी कराई दे ब्याह् नी तूं भाबिये, साढ़ा बी कराई दे ब्याह्। काली टीरी कैंचरी ते भामें होऐ बोली, काली टीरी कैंचरी ते भामें होऐ बोली, कोई जल्ली गै तूं लड़ साढ़े ला, कोई जल्ली गै औन दे, किश ना किश साढ़े पल्ले बी औन दे।" ते तां करियै में लाड़ी दियां गल्लां करां, भई मेरा बड़ा मुश्कलें ब्याह् होए दा जी। जी, जी, जी। तां मिगी लाड़ी बड़ी प्यारी लगदी ऐ। ते थुआढ़ा तखल्लस जेह्ड़ा बसंत वियोगी, जी। एह्दा केह् मतलब? वियोग कैह्दा होई गेआ? एह् वियोग इ'यां होआ कि दिक्खो जी, में इक राइटर हां। फिल्म घुग्गी मार डोआरी में लिखी, जी, जी। जेह्ड़ी थिएटर च लग्गी, 70 mm पर्दे पर लग्गी। और जम्मू दे लोकें छड्डियै बाह्रा दे लोकें बी काफी इसी सराहेआ, बड़ा नंद आया, इस च कम्म बी कीता, जी, जी। कॉमेडी कलाकार बी रेहा। ते तखल्लस तां रक्खेआ कि में राइटर हा। मिगी वियोग इ'यां लग्गी कि कुसै कन्नै में बी कदें-कदें हिरख करदा हा, जी, जी, जी। प्यार करदा हा। हां, हां। पर ओह् छोड़ियै जिसलै चली गेई ते में ओह्दे वियोग च गै वियोगी होई गेआ। जी, जी। ते ओह्दे जाने दे कन्नै-कन्नै गै फिर मिगी लिखने दा शौक पेई गेआ। ते फिर में लिखना शुरू करी दित्ता। मेरी इक बड़ी गै ह्यूमरस कॉमेडी ऐ ब्रेकां फेल, जेह्दे बिच ओह् पंता आह्ला कट्ट ऐ इक, घर जुआई, बब्बै दा सराध, मतलब मते हारे कट्ट ओह्दे च में बनाए दे। जी, जी। और बड़े लोकें सराहेआ उ'नेंगी। ते बड़ा नंद औंदा जी जदूं लोक आखदे, "भाई, तेरी कॉमेडी दिक्खी।" जी, जी। ते तां करियै में अपने नांऽ दे कन्नै जेह्ड़ा कि इक वियोगी अपने आह्ला तखल्लस रक्खेआ। जी। ते जिन्ने बी श्रोता सुना दे साढ़े चैनल दे राहें, थुआढ़ा केह् सनेहा रौह्ग सारें लेई? मेरा ते सनेहा इ'यै रौह्ग कि दिक्खो जी, अपने कल्चर कन्नै प्यार करो, अपनी मातृभाशा कन्नै प्यार करो, अपनी डोगरी कन्नै प्यार करो। दिक्खो जी, हिंदी अस बोलने आं, अंग्रेजी अस बोलने आं, मतियां हारियां भाशा बोलने आं, पर अपनी जेह्ड़ी मातृभाशा ना, इसी निं गुआएओ बी, तां कि साढ़ियां जड़ां न एह्। जेकर अस डोगरे आं ते असें अपनी डोगरी भाशा कन्नै प्यार करना चाहिदा ऐ। और जेह्ड़ी औने आह्ली जनरेशन ऐ साढ़ी, जेह्ड़ी औने आह्ली साढ़ी पीढ़ी ऐ, अस उ'नेंगी बी इ'यै सनेहा देगे कि अपनी मातृभाशा कन्नै प्यार करो और डोगरी गी बोलो। धन्यवाद। ते एह् साढ़े कन्नै बड़े गै मशहूर प्रसिद्ध बसंत वियोगी जी। मेरा ब्याह ते भाई साढ़े जमाने च छंद सुने जंदे हे। हाय, हाय, हाय। असें कि'यां छंद सनाया, अज्ज तुसें सनान लगे। हां जी। छंद परागे आइये जाइये छंदा अग्गे पौड़ी। हाय, हाय। छंद परागे आइये जाइये छंदा अग्गे पौड़ी। ओ कल्ली असें लेनी निं, ओ लेनी असें जोड़ी। क्या बात है, ताड़ियां। लंबड़दार जी, एह् मी बी छंद चेता आई गेआ। सनाओ। अहें छंद परागे आइये जाइये छंदी अग्गे थाली। अच्छा। अहें कल्ली असें लैनी निं, कन्नै लैनी साली। अच्छा। वाह। दिक्खेआ, ताड़ियां साली दे नांऽ पर ताड़ियां कि'यां बज्जियां? लंबड़दार जी, गल्लबात इ'यां कि जिस मौके असें छंद सनाए उ'नेंगी, हां जी। ते भाई उ'नेंगी बड़ा गुस्सा आई गेआ। अच्छा। ओह् सानूं सिठनियां लगी पेइयां देन। अच्छा। साढ़े जमाने दे बिच सिठनियां बी दित्तियां जंदियां हियां। हां। ब्याह दे बिच सिठनियां दित्तियां जंदियां, अज्ज एंटरटेनमेंट दा कोई चैनल ना होंदा बगैर ब्याहें दे। ठीक। ते पता केह् आखन लगियां? हां। तू बोल कुक्कड़ा, साढ़े बाग दे चफेरे। तू बोल कुक्कड़ा, साढ़े बाग दे चफेरे। ओ जीजा साढ़ा सुत्ता रेहा, इदी माऊ ने ले ले फेरे। कुक्कड़ा, साढ़े बाग दे फेरे। क्या बात है। ओ इक बुड्ढी तो उल्टी सिठनी देन लगी पेई। अच्छा। आखन लगी, असें नेईं खाने पत्तरें बाज करेले।